গোবিন্দ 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 ଆଉ କାହିଁ ଠିଆ ହେଲ ଯାଅ ଆରେ ଯାଅ ପୁରୁଣା ପ୍ରେମିକ ସହିତ ଯୋଡ଼ି ହେଇଯାଅ ମୁଁ ତ କଣ୍ଟା ନା ମୁଁ ତ ହଠାତ ଭଲ ଅନାନି ଯେ ମତେ କାହିଁ ଖରାପ ଲାଗିବ ଇରେ କି କଥା ଇରେ ତତେ ତ ଲାଜ ଲାଗିବା କଥା କଥା ନିଜର ପାପ ଲୁଚେଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନା ମୋ କଥା ମୋ ଦୟା ଦୁଃଖ ଟିକେ ବୁଝ ମୋ ବାସର ସେଜ ହେଇନି ବାସର ଘରେ ପହିଲି ବାସ୍ନା ବି ମୋ ଭିତରେ ହେଲେ ମୋ ଭିଣେଇ ସାଙ୍ଗରେ ଫେରା ହେଇଯାଉଛି କହିଦାও ଶରୀରରେ ଗୋଟେ ସୀମା ଥାଏ कौन हम आम केमी फासी पाइबा ये दी जन से चिंता कर तू जानी अरे से दिन मद निशा कौन भूल करदेली मुझे तो नीति भागवत गोसाई पाखे भागवत पढ़ुची क्षमा मागुची गोविंद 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 सबुदिन गाऊनी मो स्त्री आ तो स्वामी आमे केमी फासी पाइबा माने मु केमी फासी पाइबा तू केमी कंटा हटिबो जे सेही चिंता करछो माने जेल छिबा हमरा जेल जे कथा कहू तमे जेल छिबा हो माने मो भाई पुनी जेल छिबा हो पिताश्री सिना टंका देई केस ताऊ केमी लाख रफा कर चापी देले हेले मो स्त्री चाहूची मु केमी फासी पाइबी एही बात करूची ये साक्षी दबा तुम्हें